अच्छा अली भाई अव्हां डिजिटल हाउसिंग डिजिटल हाउस ओपन करण जो हिकिड़ो न सिर्फ़ ख़्यालु ॾिनो प्रोपोज़ल ॾिनो आइडिया ॾिनो पर उन ते अमली तौर ते तव्हां ई कमु बि करियो पिया अव्हांजी प्रोडक्शन बि हले पई अव्हांजो इहो एक्सपीरियंस कीअं रहियो इन खां पहिरियों आऊं ॼाणणु चाहींदुसि त इहो ख़्यालु आख़िर अव्हांखे आयो कीअं अच्छा हिकिड़ी मज़ेज तव्हांखे ॻाल्हि ॿुधाईंदुमि ख़्याल जे बारे में छो जो उहा तव्हां उन सां रिलेट करे सघंदव त ख़्याल ॿ हज़ार पंद्रहं जी ॻाल्हि आहे ऐं उन टाइम ते असां डॉक्यूमेंट्रीस ठाहींदासीं मुख़्तलिफ़ एन जी ओस जे लाइ मुख़्तलिफ़ गवर्नमेंट जे ऑर्गनाइज़ेशन जे लाइ डिपार्टमेंट्स जे लाइ डॉक्यूमेंट्रीस ठाहींदो हुउमि पोइ ॿ हज़ार पंद्रहं खां पोइ यानी जंहिंजे करे चवां थो त तव्हां रिलेट करे सघंदव उहो आहे मीडिया जा हालात मीडिया जा हालात सुठा न हुया ऐं अक्सर जेके असांजी शामनि जो ऐं राति जो जेके हींअर बि सुठा नाहिनि ॾींहों गो ख़राब थींदा थो वञनि त शाम रातियूं दोस्तनि सां गॾु हूंदी हुयूं उन में पोइ मां दोस्तनि खे बाबा हे हिन पासे अचो हिन पासे कमु कयो हिन पासे यानी डिजिटल जी तरफ़ अगरि तव्हां अचो था त हिन पासे रुझान वधीक आहे ऐं थोरो तव्हांखे बैनिफिट रीज़न इहा आहे त अरब राइज़ में ॿाहिरि ट्रेवल कयो उन में मुख़्तलिफ़ मुल्क़नि में वयुमि जिते जंग हले पई उते मां ॾिठो अच्छा मूंसां गॾु हुई चारि पंज ॼणनि जी टीम हुई आई हैड ओन कैमरामैन उन खां अलावा मुंहिंजे ऑफ़िस में हिकिड़ो कॉपी राइटर हूंदो हुयो ऐं एफ टी पी करण जे लाइ हिकिड़ो छोकिरो वेठो हूंदो हुयो एडिटर हूंदो हुओ बक़ाइदा फुल टाइम एडिटर हूंदो हुयो पर मां जॾहिं असां फील्ड ते वेंदा हुआसीं के अहिड़ी एरिया में वेंदा हुआसीं जिते अठ अठ ॾींहं फता पिया हूंदा हुआसीं वॉर ज़ोन हुई न निकिरी सघंदा हुआसीं त उते वन मैन आर्मी हूंदी हुई हुते इंटरनेशनल इदारा विदाउट टेकिंग एनी नेम्स यू एस जा यू के जा इवन क़तर जा अहिड़ा इदारा हूंदा जंहिंमें ॾिसंदासीं त बाबा रिपोटर जेको आहे उहो वन मैन आर्मी आहे पाण ई कैमरा खणी करे कवर थो करे पाण ई फ्रंट लाइन थो वञे पाण ई मोटी थो अचे ख़बर जेका आहे उहा फाइल थो करे उहा मोकिले थो फुटेजिस मोकिले थो अच्छा उते उहो सुठो बि लॻंदो हुओ फैसिनेट बि कंदो हुयो पर उहो पंहिंजी कमीअ कोतां ई नज़र ईंदी थिए यार पंहिंजा कहिड़ा अहिड़ा स्किल्स आहिनि जेके इन जे मुक़ाबले में घटि आहिनि या असां उन उन ताईं न पहुची सघिया आहियूं छो जो, जो हिते त बक़ाइदा जॾहिं कोई इवेंट बि कवर थींदो आहे अॼु ॾींहं ताईं बि हिकिड़ी फ़ौज वेंदी आहे न डी एस एन जी वेंदी आहे हिकिड़ी आर्मी वेंदी आहे त मीडिया वारा अची विया सही <laughs> उते हिकिड़ो मीडिया वारो ईंदो आहे उहा अकेलो ई मीडिया वारो हूंदो आहे हीअंर पाकिस्तान में किथे न किथे दोस्तनि जी ट्रेनिंग थी आहे अगेन उहे दोस्त पाण खे वैल इक्विप करे या ट्रेन करे अॻिते वधण जी कोशिशि कनि था पिया पर इहा ई ॻाल्हि मां ॿ हज़ार पंद्रहं में दोस्तनि खे चई उन खां पोइ कुझु ॻाल्हि दोस्तनि ॻाल्हि ॿुधी कुझु अणबुधी करे छॾी इट टुक मी टाइम छो जो उन में अच्छा छा थियो मां पेपर उहे अॼु बि पिया आहिनि उहे ॿ हज़ार पंद्रहं सोरहं जा उहे पना पिया आहिनि जिते लिखंदा हुआसीं त बाबा जेडीस छा हूंदियूं हुयूं कमु छा कंदा हुआसीं अच्छा हर कम जे लाइ इक्विपमेंट कहिड़ो खपंदो ऐं उनजी मैन पावर छा खपंदी त असां जेका बेसिक बेसिक मैन पावर लिखी हुअसि उहा सतावीह हुई सतावीह ॼणा असांखे खपंदा जेके इहे छा छा कमु कंदा ऐं जेको इक्विपमेंट खपंदो उहो देट वॉस अराउंड ऑफ ऑलमोस्ट अ मिलियन सस्तो दौरो एतिरी महांगाई पई पर असांखे ख़बर हुई त घटि में घटि बि हा ॾह लख खपनि पिया इट टुक मी टू इयर्स ॿ हज़ार सत्रहं में वञी करे पोइ असां उहो हिमत कईसीं یعنی ماں جنہیں وہ ٹھائیں میں جنہیں ہوئے موکہ عجی بھی ہوئے پنچہ دوستے یاد ہیں جن کے میں وٹھی آئیں پیرے نہیں ایسا دعوت رکھی تو انہیں چوہے چھائے ہی تو یہ پروڈکشن ہاؤس ہے اتے ماں ان کے چیم نہیں یہ پروڈیکشن ہاؤس نہیں ہے یہ ڈیجیٹل میڈیا ہاؤس ہے چو جو پروڈکشن ہاؤس تا ہیئر بھی ہلن پیا پر انہیں جی جابز الگا ہیں انہیں جو کم بھی ہوا ہے ڈیجیٹل میڈیا ہاؤس is like a place where under one umbrella under single umbrella تاں جکوا ڈیجیٹل अहिड़ा सां रिलेटेड जेके बि ॻाल्हियूं आहिनि जेके मामला आहिनि चाहे उहे प्रोडक्शन सां जो तालुक़ु हुजे सोशल मीडिया मैनेजमेंट सां हुजे कॉन्टेंट सां हुजे ऐं जेको हींअर बि अॻिते जेको दौरु अचे थो जंहिंमें अगेन ग्राफिक्स एनिमेशन एंड मोशन ग्राफिक्स उन ते असां कोशिशि कयूं पिया त ॾींहों खां ॾींहुं जेको आहे उनखे वधीक जिदत आणे सघूं ऐं बहितरु करे सघूं त उहो वरी पोइ अलहदिल्ला उहो जॾहिं ॿ हज़ार सत्रहं में असां कयोसीं دوست مختلف شہروں میں اسلام آباد میں ہویا تو پو اللہ سائی مہربانی کرم نوازی کی تقریبا تقریبا اسلام آباد کا علاوہ بھی کا بارہ اڑا شہر جتے اصل سیم طرز جا ڈیجیٹل میڈیا ہاؤسز ٹھایا اور فائنلی وی ہیر ان کراچی انہیں کے تقریبا ٹے سال تھے جن میں اللہ شکر ہلوں پیا اللہ زبان. میڈیا جی پان گال اللہ تو ان میں خاص طور پہ کہن... शयुनि uh, दिखं ते कहिड़े एरियाज़ ते पाण फ़ोकस करे सघूं था डिजीटल मीडिया हाउस जी ज़रूरत छो थी पवे अच्छा डिजीटल मीडिया हाउस मां तव्हांखे ॿुधायां हींअर जिते पाण वेठा आहियूं न ऑलमोस्ट इफ यू टेक अ लुक ऑफ देट प्लेस जिते पाण वेठाऊं सम हाउ ईअं ई आहे ठीकु आहे कुझु डिफरेंट न हूंदी आहे उते जेको असल डिफरेंट कमु थींदो आहे उहो तव्हांजे टेक्नीकल रूम में कंट्रोल रूम पीसीआर में थींदो आहे कॉन्टेंट क्रिएशन जेका आहे न उहा डिजिटल जी नीश बि आहे उनजी डिमांड बि आहे ऐं उन में ॾींहं को ॾींहुं बहितरु कमु मां हिकिड़ी मिसाल ॾींदो आहियां अक्सर त तव्हां कंहिं सुपर मार्क ते वेंदा आहियो त तव्हां हिकिड़े पर्टीकुलर ब्रांड जो शैंपू इस्तेमालु कंदा आहियो तव्हां हर महीने एक्सपेरिमेंट न कंदा त यार हिन दफ़े इहे करे दफ़े इहे करे शूज़ बि वरिता आहिनि त तव्हांजो को न या ब्रांड ઘણે ભાંગે હો તો ઉને દે વેનો હો તો ઉતા પરચેસિંગ કનો હો તો સોશિયલ મીડિયા તે તિયા તો હર કોઈ જોકો ઉથે તો ને ઘરા રસી બહાર નીકળે તો વો કુછ ન કુછ કરની જી એક્સપેરિમેન્ટ કરની જી કોશિશ તો કરે અચ્છા ઉને મે પો ડિઠો વને તા માયાર જે હિસાબ સા બી ક્વોલિટી વાઇસ બી કન્ટેન્ટ વાઇસ બી 95% કન્ટેન્ટ દિસન જ કેબિલ હી ના હે બિલકુલ બી ના હે એટ ઓલ મતલબ માં તો ચાહો ઉને કે ન સર બેન કરે ઉને કે પેનલ્ટી ઓ સજા બી દીજે ઠીક આ وہ جو 5 پرسینٹ ہے وہ کوالٹی میں کتنے نہ کتنے کمپرومائز کرے تو یعنی کانٹینٹ ڈسن جڑو ہے پر وہ پریزینٹبل نہ وہ جو ٹو پرسینٹ کم ہے کم کن تھا سرمایہ تو اچھی وے اتنے برینس تھا اچھی ون اتنے تا ون ملن ٹو ملن لگائے کریڈیا ہاؤس ٹائے ویٹھا آؤ اگین ون مین آرمی اتنے تم ون مین آرمی کم نہ سو تک مین پار کپے تھی ریسورسز کپن تچ آر ऐं mm -hmm. उन एच आर जे लाइ अगेन बैकएंड ते तव्हांखे जेका चवंदा न चेल मज़बूत हुजणु खपे त उहा उते जेके नाला तव्हां वेलकम ते खयां उते इहे नाला कमु नथा अचनि उते कॉन्टेंट थो कमु अचे सुठो कॉन्टेंट आहे त पोइ इहे सपोर्टर्स ऐं स्पोंसर्स ऑटोमैटिकली तव्हां सां गॾजी था वञनि तॾहिं त तव्हां ॾिठो हूंदो न असांजे जेके सोशल मीडिया इंफ्ल्यूंसर्स आहिनि उनखे छो गिफ्ट घर अची वेंदा आहिनि छो जो उहो उहो ॾिसंदा न त ठीकु आहे जो या त कॉन्टेंट सुठो आहे सही सही या तव्हांजी रीच खणी आहे अच्छा हूअं अली भाई अॼुकल्ह ॾिसिजे त हिन ऐं अव्हां सां बि इन शइ जो ज़िक्र ज़रूरु करणु चाहींदुसि त